हाँ जी सर जी, अस्सलाम वालेकुम। क्या हाल है जनाब, खैरियत है? सर, कोई प्रोटोकॉल होता है, कोई करिकुलम होता है? कहाँ है? कोई हथकड़ी नहीं है, क्या मामला है? आप भान सईदाबाद से भी आप ऐसे ही हैं, हथकड़ी वथकड़ी नहीं है, क्या मामला है? चल ठीक है। सारा कुछ देख रहे हैं हम। हम पानी पिए। नहीं, पानी नहीं। आपने ये हमने खाना खाते देखा है? हाँ, वो फुटेज है ना, आपने ऑर्डर वार्डर दिया है, फुटेज है हमारे नहीं। पास। हाँ, किधर है? लाइव चल रहा है, खुद एसएसपी देख रहे हैं। आप पता है सर, पैसे तो दें इनको। किसको? इनको पानी के पैसे तो दें। किस चीज के? इनको पानी के पैसे तो दें इनको। वो दे दिए, दे दिए। किसने दिए हैं पैसे? वो साहब ने दे दिए। एसपी साहब खुद लाइव देख रहा है। आप बताएं, साहब ने पैसे दिए। इसको पैसे तो दें उसको। भाईजान, एक मिनट ना। पैसे तो दे दें रहे इनको। हैं। तव्हां ॾिठो त ही वो उधर है दादू में, दादू वाला अलग है। ये हमारा नहीं है। आप साईं कौन है ये? ना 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 ना, ना, इनका नाम नवाज है। कास्ट क्या है, बताएं तो सही। इनका नाम नवाज। फुटेज चाहिए नहीं, फुटेज चाहिए सर। एक मिनट सर, मुझे ये बताएं थोड़ा सा कराची में इरशाद रांझाणी खे जेको आहे बेदर्दी सां क़तल कंदड़ जवाबदार रहीम पठाण खे सिंध पुलिस जा जेको आहे इंस्पेक्टर, डीएसपी रैंक जा अहलकार ऐं जेके आहिनि से पुलिस कांस्टेबल हुनखे सरेआम होटल ते बारबेक्यू ऐं जेको आहे सो मानी खाराइनि पिया। असां हुन खां पुछियोसीं त तव्हां हिकु मर्डर केस जे जेको आहे सो जवाबदार खे कहिड़े तरीक़े सां बिना कानून जी भञकड़ी कंदे हुनखे होटल ते जेको आहे सो फुल प्रोटोकॉल ॾेई रहिया आहियो, त हू जेको आहे सो असांजे इन सवाल पुछण तां ओॾी महिल ई फ़रार थियण जी कोशिशि कई ऐं डायरेक्टली हिनखे ॾियनि पिया। सर, प्रोटोकॉल भले ॾिजो, घटि में घटि पैसा माण्हुनि खे ॾींदा वञो। पैसा मिलिया हुआ? जी हाँ, मिली विया। ठीकु आहे, ओके। फुटेज में तव्हां वाज़े ॾिठो त हिकु क़तल केस जे जवाबदार खे डीएसपी रैंक, एसएचओ रैंक जा ऑफिसर प्रोटोकॉल ॾींदे हिकु निजी रेस्टोरेंट ते जेको आहे सो हुनखे मानी खाराइण जे लाइ वठी आया। हुनखे फुल प्रोटोकॉल हो पुलिस मोबाइल में बि अॻियां वेठो हुयो। सिंध में इहा कानून जी मुकमल तौर ते लताड़ आहे। कानूनी माहिर जिन खां असां टेलीफोनिक मामले ते राब्तो कयो ऐं पुछो उन्हनि खां त छा ही मामिलो गैर आइन कानूनी आहे या गैर कानूनी आहे, त हुननि जो इहो चवणु हो त ही मामिलो मुकमल तौर ते गैर कानूनी आहे। क़तल केस चाहे हिकु चोरी जे जवाबदार खे बि जॾहिं कोर्ट पेश कयो वेंदो आहे त उनखे कोर्ट में मानी खाराइबी आहे या जेकॾहिं इन केस हुनजी तबियत ख़राबु हुजे त हुनखे मक़ामी हॉस्पिटल में मुंतकिल करे सघिजे थो। पर ही तव्हां फुटेज में ॾिठो त ही ठीकु ठाक तरीक़े सां बहितरीन नमूने सां ॼण हिकु दावतनामो हो, जंहिंमें डीएसपी, एसएचओ, एएसआई समेत काफ़ी अहलकार जेके हुआसीं हुनखे मुकमल प्रोटोकॉल ॾेई हुनखे मानी खाराए रहिया हुया। इहे फुटेजिस तव्हां ॾिठा। आख़िर में जंहिं महिल असांजी मीडिया टीम जा दोस्त हिते पहुता त हू इहो मानी ऐं पाणी हिते छॾे फ़रार थियण जी कोशिशि कनि। असांजे इसरार ते वीडियो रिकॉर्डिंग जे दौरान हुननि जेको आहे होटल मालिकनि खे कुझु पैसा ॾिना ऐं फ़रार थियण लॻा, जंहिंजा फुटेजिस बि तव्हां हिन वीडियो में असां शामिल कया आहिनि, तव्हां ॾिसंदो।